नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं विभाश्री साहू, न्यूयॉर्क, अमेरिका से। हमर गोठ के संपादक अउ पूरा टीम ल मोर धन्यवाद हे। आज एक व्यंग कविता म विज्ञान के माध्यम से एक अनपढ़ छत्तीसगढ़ी नारी के आत्मबल के कहानी सुनिहा मोर जुबानी। मोर नाव धराए बैसाखा, मैं रहेंव निच्चट अनपढ़, मोर गांव हे डोंगर भाठा अउ मैं रहइया छत्तीसगढ़। भाग के परसादे मैं पा गेंव बढ़िया बर, भारतीय मूल के अमरीकी वैज्ञानिक संग मोर पड़ गे भांवर। घरवाला के संगे संग मैं अमरीका के वीजा अउ पासपोर्ट ल पा गेंव अउ आधा डर आधा बल करके हवाई जहाज म बइठ के अमरीका मैं आ गेंव। अमरीका म पतिदेव कहिन, सुन ओ छत्तीसगढ़िन। अमरीका म पतिदेव कहिन, सुन ओ छत्तीसगढ़िन, कॉलेज जाबे का? कॉलेज जाबे का? मने मन कुलकुल्ला मैं कि गांव म स्कूल के मुख ल देखे नइ पाएंव, इहां अमरीका आके मैं कॉलेज जाए ल पाएंव। मने मन कुलकुल्ला मैं कि गांव म स्कूल के मुख ल देखे नइ पाएंव, इहां अमरीका आके मैं कॉलेज जाए ल पाएंव। कॉलेज म मोर पतिदेव के संगी वैज्ञानिक ह कहिस, ओह कहिस, "Who is this? Who is this? ए कोन ए?" मोर घरवाला कहिस, "ये मोर घरवाली ए, ये मोर सुवारी ए, ये निच्चट अनपढ़ हे अउ ये छत्तीसगढ़ी नारी ए, ये निच्चट अनपढ़ हे अउ ये छत्तीसगढ़ी नारी ए।" अतका सुन के अमरीकी वैज्ञानिक ह अपन हाथ ल अभिवादन बर बढ़ाइस। ओकर हाथ ल देख के मैं ह अपन लुगरा के अचरा ल दांत म चिप के थोड़कन मुचमुचाएंव अउ अड़बड़ अकन लजाएंव, थोड़कन मुचमुचाएंव अउ अड़बड़ अकन लजाएंव। तहां लुगरा के अचरा के ओट करके मैं ओकर से गोठियाएंव, लुगरा के अचरा के ओट करके मैं ओकर से गोठियाएंव अउ दूनों हाथ ल जोड़ के, दूनों हाथ ल जोड़ के जय जोहार कहिके मैं छत्तीसगढ़िन अंव कहिके ओला बताएंव। दूनों हाथ ल जोड़ के श्री राम लला के ननिहाल से मर्यादा पुरुषोत्तम श्री राम लला के ननिहाल से मैं आए हंव कहिके ओला मैं बताएंव अउ लुगरा के अचरा के ओट म मैं अपन मर्यादा ल लुकाएंव अउ सीता मैया कस महूं अपन पतिव्रता धर्म ल निभाएंव। अतका सुन के अमरीकी वैज्ञानिक ह कहिस हमन ला, "आवा जी, दे कती खोली म, एदे सेमिनार चलत हे, देख लेवा। एदे सेमिनार चलत हे, देख लेवा, सेमिनार चलत हे, सेमिनार रेंगत हे।" अतका सुन के रह गेंव मैं भौचक्का। मैं कहेंव, हमर गांव म मैं देखेंव सेमिनार, मखना नार, तुमा नार, करेला नार, कुंदरू नार, पर कोनो ल रेंगत नइ देखेंव, कोनो ल चलत नइ देखेंव। ये कइसे विज्ञान, ये कइसे ज्ञान? तहां वैज्ञानिक कहिस, "वाह रे छत्तीसगढ़ के नारी, हमन पढ़ लिख के केवल जान पाएन सेमिनार, अउ तैं ह बिना पढ़े लिखे जान पाए अतका कन नार बियार के ज्ञान।" त कहिस, "आवा छत्तीसगढ़ी स्टेज म अपन नार बियार के ज्ञान ल हमू मन सब झन ल बतावा, अउ अपन नार बियार के ज्ञान ल आवा अमरीका म बगरावा, अपन नार बियार के ज्ञान ल आवा अमरीका म बगरावा।" स्टेज म चढ़ के बिना झिझके मैं कहेंव, "सुना गा, तुमन के सेमिनार ह चलथे, तुंहर सेमिनार ह चल सकत हे, बुल सकत हे, रेंग सकत हे। हमर इहां के बारी के सेमिनार, मखना नार, तुमा नार, करेला नार, बाढ़े बर तो बाढ़े रथे, बाढ़े बर तो बाढ़थे, लेकिन एके जगह ठाढ़े रथे अउ एके जगह माढ़े रथे, एके जगह ठाढ़े रथे अउ एके जगह माढ़े रथे। तुंहर सेमिनार ह देथे तुमन ला ज्ञान अउ विज्ञान, तुंहर सेमिनार ह देथे तुमन ला ज्ञान अउ विज्ञान, अउ हमर बारी के सेमिनार, मखना नार, तुमा नार, करेला नार अउ कुंदरू नार ह हमन ला साग भाजी के रूप म देथे जीवन दान। हमन ला हमर सेमिनार अउ ये सब नार बियार ह साग भाजी के रूप म देथे जीवन दान। हमर इहां के सेमिनार, मखना नार, तुमा नार, करेला नार, कुंदरू नार ह हमन ला ऑक्सीजन के रूप म, प्राणवायु के रूप म देथे जीवन दान। हमर इहां के सब नार बियार मन हमन ला ऑक्सीजन के रूप म देथे प्राणवायु के वरदान।" अतका सुन के पूरा सभा म ताली के गड़गड़ाहट ह गूंज गइस। अतका मोर शब्द ल सुन के पूरा सभा म ताली के गड़गड़ाहट ह गूंज गइस। अउ मोर घरवाला के मुंह ह आमा चानी कस फराए रह गइस। अउ मोर घरवाला के मुंह ह आमा चानी कस फराए रह गइस। अउ मोर पतिदेव कहिन, "वाह रे छत्तीसगढ़ के नारी, वाह रे छत्तीसगढ़ के नारी, तोर आत्मबल पड़ गे आज सबके ऊपर भारी।" मोर पतिदेव कहिन, "वाह रे छत्तीसगढ़ के नारी, तोर आत्मबल पड़ गे आज सबके ऊपर भारी।" अतका सुन के मोर दूनों आँखी के झरना ह झरझर ले झर गइस। अतका सुन के पतिदेव के कथन, मोर दूनों आँखी के झरना ह झरझर ले झर गइस। अइसे लागिस मैं गंगा नहा डारेंव अउ मोर जिनगी ह तर गइस। अइसे लागिस मैं गंगा नहा डारेंव अउ मोर जिनगी ह तर गइस। अउ मोर पति देव बर मोर मन म सम्मान ह अउ बढ़ गइस। अउ मोर पति देव बर मोर मन म सम्मान ह अउ बढ़ गइस। ये कहानी से यही है कि आप अगर कभी पढ़ाई से चूक गए हा, कभी कुछ शिक्षा से या अवसर से, लेकिन अगर आपके पास मनोबल है, आत्मबल है, लगन है, तो आप कुछ भी कर सकत हा। और आप सभी के मंगल कामना के साथ धन्यवाद। जय जोहार।